कहना है कि अंगना में चारा चाका रही है गे बहिनी। रमेश भैया थोड़ा सा देखना है कि जाग जई तो अंगना के भाग गे, और कि अंगने में चारा चाका रही है गे बहिनी, जग जई तो अंगना के भाग गे। अंगना में चारा चाका रही है गे बहिनी, जग जई तो अंगना के भाग गे। अंगना में चारा चाका रही है गे बहिनी, जग जई तो अंगना के भाग गे। अरे जिया बाबा। और कहना है क्या, बसहा चारा लाया धून शिवा के मागे, हथवा में डमरुआ जई के गे। क्या बात है? कर रही है हमारे दीदी से, बसहा चढ़ा लाया धून शिवा महादेव गे, हथवा में डमरुआ जई के गे। और कहना है क्या, बबनी के नानी के तरफ से बहुत बहुत आशीर्वाद है यहाँ हर माई के दरबार में, बाबा के दरबार में। तो माता रानी जय जयकार रखेंगे और बाबा भोलेनाथ सभी परिवार के खुशियार रखेंगे। और कहना है क्या, भंगिया धतूरा के भोगवा लगई है गे, सुन के जाओ की आशा जई है गे। भंगिया धतूरा के भोगवा लगई है गे, सुन के जाओ की आशा जई है गे। अंगने में चारा चाका रही है गे वाहिनी, जग जई तो अंगना के लोग जाते हैं बाबा धाम। और कहना है क्या, सावन है महीना में बाबा धाम जाई है गे, बाबा पर जाला बाचा रही है गे। सावन है महीना में बाबा धाम जाई है गे, बाबा पर जाला बाचा रही है गे। क्या बात है, ताली। और कहना है क्या, घूमे घूमे जाला बाजा रही है गे बहिनी, भोला जी से दया तो मांगा गे। घूमे जाला बाजा रही है गे बहिनी, बाबा से दया तो मांगा गे। आचरा सारी दया मंगी है गे बहिनी, जाग जाई तो किस्मत को हारा गे। आचरा सारी दया मंगी है गे बहिनी, जाग जाई तो किस्मत को हारा गे। अरे जिया, कमर हिला के, कमर हिला के, बाबा के दरबार। आए हाय। अरे जिया, ताली बजा के। और बाबा भोलेनाथ से कहना है कि बाबा तनी हमर पतियों पर दया करिह, हमर माइयों पर दया करिह, और हमारे गुरु बहना गुरु भाइयों पर करिह। कहना है क्या, सिरवा में मंगे है बहिना, सिर के से नूरा बागे, गोदिया में जोरे जोरे ला ला लागे। सिरवा में मंगे है बहिना, सिर के से नूरा बागे, गोदिया में जोरे जोरे ला ला लागे। वाह वाह, क्या बात है। अरे जिया, ताली बजा के पीछे वाले दीदी। और कहना है क्या, कहना है साहेब भैया दिल थुन बहिनी, तीन गो के नावा गे, एहू दे दिला में बा सही हागे। साहेब भैया दिल थुन बहिनो, तीन सुत के नावा गे, एहू दे दिला में बा सही हागे। नीलम दीदी दिल थुन बहिनो, हाथ के कांटा नावा गे, नीलम दीदी दिल थुन बहिनो, हाथ के कांटा नावा गे। के दरबार में कितना अच्छे से झूम रहे हैं। जिंदगी में पूछना है दीदी, है ना कहना है क्या? पहला में दाया मांगी है, दूसरा में चारा जागे। कहना है मीठा मीठा में सभी लोग दया मांगते हैं ना जी, सभी लोग चर्चा करते हैं ना। अंजू जी तो कमाल कर देंगे आज बाबा के दरबार में, हाई माई के दरबार में। आई इनको लिए जरा ताली होना चाहिए। हे रमेश भैया इधर ध्यान देवे के है। पहला में दाया मन है, दूसरा में